शहबाज हुकूमत सरमाया कारों, ताजरों और कारोबारी अफराद का भरोसा जीतने में बज़ाहिर नाकाम नजर आ रही है। इसका सबूत जो है महदूद होती हुई माशी सरगर्मियाँ और पाकिस्तानी कंपनियों की बैरून मुल्क कारोबार सजाने की कोशिशें हैं। यानी कि बैरूनी सरमाया मुल्क में आने के बजाय मकामी सरमायाकार जो हैं वो पाकिस्तान से बाहर जा रहे हैं, जिसे माहिर मईशत जो हैं बाज़ औक़ात कहते हैं जी रिवर्स FDI फ्लो। शहबाज हुकूमत अपना हजम और अखराजात कम करने के नाम पर छोटे मुलाजमीन को जो है वो निशाना बना रही है। ये उन पर एक बहुत तनकीद है। तजवीज़ है कि जी ग्रेड 1 से 16 तक के 1.5 लाख मुलाजमीन की असामियों को ख़त्म किया जाएगा। सख्त माशी सूरत हाल से निपटने का सारा बोझ जो है वो माशरे के कम आमदनी वाले तबके पर डाला जा रहा है। अपने अखराजात में कमी करने और किफ़ायत शारी अपनाने के लिए इस गरीब मुल्क के अमीर हुक्मरान जो हैं वो तैयार नहीं हैं। बुलंद टैक्स और महंगी तवानाई ने अवाम की कमर तोड़ दी है और पाकिस्तान में कारोबार और मैन्युफैक्चरिंग जो है बड़ा मुश्किल से मुश्किल काम बन गया है। यानी कि मईशत की गाड़ी चले तो कैसे, पूछते हैं मारूफ माहिर मईशत जनाब कैसर बंगाली साहब से, जिन्होंने हाल ही में वफाकी हुकूमत के हाई पावर्ड जो उनका कमेटी थी फॉर राइट साइजिंग उससे इस्तीफ़ा दिया है। कैसर साहब बहुत शुक्रिया अपना कीमती वक्त देने का। किफ़ायत शारी और अखराजात में कमी हुकूमत के एजेंडे पर कितनी कितना हाई ऑन द गवर्नमेंट एजेंडा है ये? जी, की मईशत को बचाने के लिए बहुत ज़रूरी है कि हम जो हमारा डेफिसिट है, खसारा है, उसको कम करें, क्योंकि हर 100 रुपये के रेवेन्यू पे 200 रुपये हम खर्च नहीं कर सकते। पिछले 25-30 साल से तो करते रहे हैं, लेकिन कर्जा लेके गुजारा करते हैं। अब कर्जा देने को कोई तैयार नहीं है। जब तक हम ये खसारा कम नहीं करेंगे, अखराजात कम करके मईशत को मुस्तहकम नहीं किया जा सकता। तो ये बहुत ज़रूरी है, माशी सर्वाइवल के लिए ज़रूरी है। तो ये जो अखराजात में कमी है, जो ऐसे बिल्कुल सामने की बात है कि किफ़ायत शारी करनी, अखराजात में कमी करनी है, तो कहाँ पे कर सकती है हुकूमत? जब ज़ाहिर है कि वो डिविजन्स को बंद करती है, लोगों को बेरोज़गार करती है, तो उस पर लोग एतराज़ करते हैं। कहाँ से कॉस्ट कट हो सकती है? देखिए, कॉस्ट के 2 हिस्से, एक सैलरी कॉस्ट है, एक नॉन सैलरी कॉस्ट है। नॉन सैलरी कॉस्ट में पेट्रोल है, बिजली है, स्टेशनरी है, और उसमें बड़ा हिस्सा जो है रेंटल का है। बहुत सारे इदारे जो है रेंटेड प्रेमिसेस पे हैं। तो अगर आप ये इदारे बंद करते हैं और नौकरियों से किसी को भी नहीं निकालते, तो फिर भी नॉन सैलरी कॉस्ट पे अच्छी खासी सेविंग हो रही है। मेरे अपने हिसाब से जो मैंने इदारे बंद करने की जो तजवीज़ दी, और वो उसमें 30 अरब से ज़्यादा की सेविंग सिर्फ नॉन सैलरी कॉस्ट में हो रही है। तो क्या 30 अरब रुपए काफ़ी होंगे? अगर इसकी कॉस्ट काफ़ी नहीं है, काफ़ी नहीं है, क्योंकि 30 अरब तो काफ़ी नहीं है, लेकिन पहला स्टेप तो लेना आप। अच्छा, बहुत सारे लोग हमें तकरीबन 1 खरब रुपया कम करना है। तो शुरू तो करें ना कहीं से, नीयत तो दिखाएं कि हुकूमत कम करना चाहती है। अच्छा, जो बात नीयत की होती है तो लोग इतराज़ करते हैं, जो आपने बड़ा अच्छा लफ्ज़ कहा कि जी नॉन सैलरी कॉस्ट, और उसमें पेट्रोल, बड़ी बड़ी गाड़ियाँ, ऐवान सदर का बढ़ा हुआ खर्च, वो वज़ीर आज़म हाउस का खर्च जो है बढ़ा दिया गया, लॉ मेकर्स के पर्क्स जो ये गए, सिम्बॉलिक है। लेकिन अगर इसमें भी कमी करते तो लगेगा ना आवाम को कि जी बोझ जो है हमारे हुक्मरान भी उठा रहे हैं, अब वहाँ तो कोई कमी नहीं हो रही है। उसका कितना असर पड़ता है और करना चाहिए आपके ख्याल में? देखिए, 18वीं तरमीम ने 40 सब्जेक्ट्स तकरीबन लोगों को दे दिए। उनके हिसाब से हमें 17 डिवीजन, 17 मिनिस्ट्रीज बंद करनी चाहिए, जो इन्होंने नहीं की है जी। तो इब्तिदा तो वहां से करें ना। हाँ। ये 17 डिवीजन और मिनिस्ट्रीज जो है ये गैर आईनी है, इसको तो पहले बंद करें। और उसके बाद ये जो कॉस्ट कटिंग में ये आता है कि सिंबॉलिक के बड़े बड़े केवलकेट जा रहे हैं गाड़ियों के, करोड़ों रुपए की गाड़ियां जो है। मैं तो आमिर मैं तो सिंबॉलिक इश्यूज पे जाता ही नहीं। हमने सिंबॉलिक करके देखे, हमने घोड़े भी बेचे, भैंसे भी बेची है, इस पे नहीं जाते। इदारे बंद करने पड़ेंगे, इदारे बंद करनी पड़ेगी। हाँ, अच्छा, उसमें उसकी एक कीमत होती है ना कि जब आप प्राइवेटाइज करते हैं या आप इदारे बंद करते हैं तो इसकी मुलाजमीन की कॉस्ट होती है। जैसे आप कह रहे हैं कि जी ना निकाले मुलाजमीन को, लेकिन उसकी भी सिग्निफिकेंट कॉस्ट है। उसको क्या करेंगे फिर? उस मैन पावर के साथ क्या होगा कैसर साहब? वो तो देखें ना, मैनेज HR का इशू है। वो आप पहले सरप्लस पूल में डाल दें, फिर उनको कहीं एब्जॉर्ब कर दें। कुछ गोल्डन हैंडशेक से चले जाएंगे, कुछ ओवर टाइम रिटायर हो जाएंगे, लेकिन नॉन सैलरी कॉस्ट तो बंद करें ना, जो आपके इख्तियार में है फौरन।
اچھا ایک اور موضوع پہ آتے ہیں، یہ جو ہمارے ملک سے کوشش دعویٰ یہ کیا جا رہا ہے کہ ہم بیرون ملک سے سرمایہ کاری لائیں گے، لیکن غالباً جو ہے حالات سازگار نہیں ہیں، بلکہ ہم دیکھ رہے ہیں پاکستانی سرمایہ کار جو ہے باہر جا رہا ہے. کیا کرنا ہوگا پاکستان کو سرمایہ کاری کو کہتے ہیں نا اٹریکٹ کرنے کے لیے؟ جی یہ سرمایہ کاری لانے کی تو چھوڑیں، اب سرمایہ جا رہا ہے باہر. جو وہ فورن کمپنیز جو پاکستان میں کئی سال سے کام کر رہی تھی وہ اب پاکستان سے نکل کے جا رہی ہے اپنا کاروبار بند کر کے. تو یہ اس وقت حالات اتنے خراب ہے. تو اس کے اوپر کوئی آپ نے ایکسرسائز کی ہے کہ کتنی کمپنیز چلی گئی، ان کے جانے کی وجوہات کیا ہیں؟ جیسے مجھے کوئی بتا رہا تھا کہ جی جو ہماری فارماسیوٹیکل کمپنیز جو امریکنز 2-3 گئی ہیں یہاں سے، یا جو اور فورن کمپنیز ہیں، ان کو اعتراض یہ تھا کہ جی دواؤں کی قیمت میں اضافہ کرنے نہیں دیتے، اور ان کے لیے اچھی دوائیاں بنانا ممکن نہیں رہا تھا. اور جو ہماری لوکل کمپنیز ہیں وہ غالباً ایکٹیو انگریڈینٹس کے اوپر ذرا سے کمپرومائز کر لیتی ہیں. تو کیا یہ ایشوز ہیں، اس طرح کے ایشوز ہیں کہ اوور ریگولیشن ہے آپ کو؟ ایک تو مارکیٹ شرنک کر رہی ہے، ان کی سیلز ڈراپ کر رہی ہے کیونکہ لوگوں کے پاس قوت خرید نہیں ہے. بہت سارے ایشوز ہیں، لیکن باٹم لائن یہ ہے کہ ایف ڈی آئی فورن انویسٹمنٹ آنے کے بجائے باہر جا رہی ہے. اور اس کی بڑی وجہ کیا ہے کہ سیاسی عدم استحکام ہے، بلند شرح ٹیکس ہے، مہنگی بجلی ہے؟ کیا آپ کہیں گے کہ جو لوگوں کو مجبور کر رہا ہے کہ جی وہ سرمایہ اور اپنا کاروبار منتقل کریں پاکستان سے؟ Probably all of it. یہ سارے مسائل ہیں جس کی وجہ سے جا رہے ہیں. اچھا آپ کیونکہ بیٹھے گورنمنٹ کمیٹی میں اور آپ کی گفتگو رہی ہے، مطلب ہے وہ لوگ جو فیصلہ کر رہے ہیں، کیا سنسیئرٹی کی کمی ہے، ان کی اہلیت کی کمی ہے، کیا وجہ ہے کہ درست فیصلہ وہ نہیں کر پا رہے آپ کے نزدیک؟ میں تو نہ ان کی سنسیئرٹی پہ کامنٹ کروں گا، نہ اہلیت پہ کامنٹ کروں گا. میرا خیال ہے وہ سنسیئر بھی ہے، اہل بھی ہے، لیکن پولیٹیکل آبجیکٹو کچھ اور ہیں. وہ جو کمپرومائزز کرنے ہیں وہ ہماری جو ریاست جو ہے وہ کرنے کو تیار نہیں ہے. میں انفرادی اس پہ نہیں جاؤں گا کہ ان کی کیا نیت ہے یا کیا وہ ہے، وہ اس پہ بات نہیں کرنی چاہیے. بات یہ ہے کہ سسٹم جو ہے وہ کمپرومائز کرنے کو تیار نہیں ہے. لیکن پھر اس میں سنسیئرٹی آ جاتی نا کہ اگر آپ کے پولیٹیکل ول کی کمی ہے آپ میں، تو سنسیئرٹی تو پھر کوسچن ہو جائے گی. چلیں اہلیت نہ بھی پولیٹیکل ول سسٹم کی ہے نا، انفراد فرد کو بات نہیں کرنی چاہیے. جی بہت بہت شکریہ قیصر بنگالی صاحب، آپ نے اپنا قیمتی وقت دیا. ناظرین بات یہ کہ کہتے ہیں نا کہ بات پولیٹیکل ول کی بھی ہوتی ہے اگر اہلیت پہ آپ سوال نہ اٹھائیں. اور صحیح بات یہ کہ جی پاکستان میں جب تک آپ بیرون سرمایہ کاری لانا چاہ رہے ہیں، لیکن جب تک آپ مقامی سرمایہ کار کو حوصلہ نہیں دیں گے، اس کو اپنی مارکیٹ پہ یقین نہیں ہوگا، اس وقت تک وہ خود جب تک سرمایہ نہیں لگائیں گے تو بیرون ملک سے سرمایہ نہیں آئے گا. پھر ایک اور سوال ہے کہ جی جو پرانے سرمایہ کار ہیں جو فورن انویسٹمنٹ ماضی میں لے کر آئیں، ہم ان کے ساتھ کیا سلوک کر رہے ہیں؟ اگر وہ بھی اپنے آپ کو سمجھتے ہیں کہ جی وہ مشکل میں ہیں اور وہ بھی پاکستانی مارکیٹ سے نکلنا چاہ رہے ہیں، تو بھی مطلب ہے کہ آپ نیا سرمایہ پاکستان میں نہیں لا سکتے. عامر ضیاء کو اگلے پروگرام تک کے لیے اجازت دیجیے گا. خدا حافظ.